सिरा के सेंदूरवा से लिखली नाया कोहा बरयागे माई। सिरा के सेंदूरवा से लिखली नाया कोहा बरयागे माई। पिया पासा भेजवई बैरन चिठिया गे माई। पिया पासा भेजवई बैरन चिठिया आगे माई। पढ़ता में हल्की प्रभु बियन कौलेजिया आगे माई। पारी गेलै बैरन पर नजरिया आगे माई। पारी गेलै बैरन पर नजरिया आगे माई। एका हाथ पढ़लन पिया बियन के बिये के किताबिया आगे माई। एका हाथ पढ़लन पिया बिये के किताबिया आगे माई। दोसर हाथ पढ़लन बैरन चिठिया आगे माई। दोसर हाथ पढ़लन बैरन चिठिया आगे माई। औठी पौठी पढ़लन प्रभु मना मूसा कैलन आगे माई। बिचवा में बारा हो बियोगावा आगे माई। बिचवा में बारा हो बियोगावा आगे माई। देहो के प्रिंसिपल गरमी के छुट्टी आगे माई। हमें जइबो धानी के उदेशवा आगे माई। हमें जइबो धानी के उदेशवा आगे माई। पेनियो जे लेलन प्रभु सटा फूला पैंटवा आगे माई। चली भेलन धानी के उदेशवा आगे माई। चली भेलन धानी के उदेशवा आगे माई। एका कोसा गेलन प्रभु दुई कोसा गेलन आगे माई। तेसर कोसा धानी पर नजरिया आगे माई। तेसर कोसा धानी पर नजरिया आगे माई। कहूँ धानी अपनो कुशलिया आगे माई। कहूँ धानी अपनो कुशलिया आगे माई। कैसे कटला दिन रतिया आगे माई। कैसे कटला दिन रतिया आगे माई। दिन माजे कटल प्रभु सखी सलहोरनी आगे माई। दिन माजे कटल प्रभु सखी सलहोरनी आगे माई। रतिया